नमस्ते प्रणाम। हमनी के भोजपुरी गीत का सह अभिषेक सही भोजपुरी श्रोता के पैर छू के प्रणाम करतनी, आशीर्वाद की कामना बा। काल बरूरा लोग के एगो गीत के हमनी के खूब सारा प्यार मिलता, छोड़ के जादू जी के पांडे जी से पटगुलू जो ना के ऑडियो के 3 दिन में 5,000 लगभग व्यू चल गइल बा। तो गीत के दम बरूरा लोग सुनी। एगो और गीत हमनी के छूटल बा, हमनी के लिखल मनीष सिंह के आवाज में, मनीष सिंह ऑफिशियल पेज पे, कि जादू जी से डलवैलू हो, बबुआन से मलवैलू हो। तो होली के यही तरह बढ़िया बढ़िया वो गाना कितना मल दी जाए, क्रॉस कर जाए, बम क जाए उ हो। आ तमाम गीत लोग के बीच होली के बढ़िया बढ़िया जबरदस्त मैटर हमनी के तैयार भइल बा, जो उनके रूरा लोग के सुने के मिली। बहुत सारा कलाकार के आवाज में सुने के मिली। तो हमनी के सब गीत रउरा लोग सुनी। कैसन हमनी के काम करत ले जा रउरा लोग कमेंट में जरूर बताई। इस चैनल फजल अभिषेक ऑफिशियल जो न बा, एकरा के रउरा लोग सब्सक्राइब कर ली। ऐसे कि सब्सक्राइब कर लेब तो हर गीत के पता चलत रही कि केकरा के लिखत तनी जा, कौन गीत हमनी के आवता, हमनी का करते हैं का नहीं जगह कुल पता चली ओकरा पर, सब पता चली ही चैनल पर। ये चैनल जरूरी बा, सब्सक्राइब भी करी जा। तो रउरा लोग ई गीत सुनी, जादू जी से डलवलू हो, बबुआन से मलवलू हो। जे तेरे गीत के हर प्यार दुलार मिलता अपन दिही जा। वहू गीत के रिस्पॉन्स ठीक ठाक बा कि छोके जादू जी के पांडे जी से पट गइलू। तो दोनों गीत के लोग एकदम प्यार दुलार दिही। दोनों गीत के लिंक हम डाल देले बने नीचे। मनीष सिंह जादू जी से डलवैलू, बबुआन से मलवैलू, अभय चौबे छोड़ के पांडे जी के जादू जी से पट गइलू। तो दोनों गीत के लोग प्यार दुलार दी, खूब सारा प्यार दुलार दी। यही तरह मिलत रहे। जय भोजपुरी, जय। लाइक सब्सक्राइब कइल बा जरूरी।